स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के ओर से। आप लोग के बता दी कि रितेश पांडे के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त नया गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा गोरकी पतर की रे। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गइल बा। ई गाना के गौले बाड़े रॉक स्टार सिंगर रितेश पांडे जी और अंतरा सिंह प्रियंका जी, और ई गाना के लिखले बाड़े कुमार निग्रंथ जी, और ई गाना के संगीत से सजैले बाड़े राहुल चौधरी जी और साजिद अली जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 27 अगस्त सुबह 6 बजे हम भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, और ई गाना के फुल वीडियो में रिलीज कल जाई, जौना के आप लोग कल सुबह देख सकें। ता आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के आवे वाला गाना के नाम और फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल, और कितना लोग ई गाना के इंतजार कर रहल बा। ता आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली, और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।